देखा को कंकोड़ा कंकोड़ा तमे आदि कहै एटा कोन एटा कोनटा क एटा कोन किसु एटा कोन कंकोड़ा कंकोड़ा कौन हबो सेटा इही मागु दे मागु किसु जा मागु दे दू कंकोड़ा कौन हबो तरकारी हबो कंकोड़ा तरकारी हबो हैं कोन हबो एटा कोन हबो एटा के खाइबो एटा तरकारी हेले के खाइबो के खाइबो पुक्कु खाइबो कंटा गुड़ा को टे भांगी दब ना खाइला बेलू पार्टी खाली फुटीजी तेणुक एमती बाड़े देले खाइला बेलू सुविधा हम टे
ସିଝିବ